रत्नविभूषितं मृगं यदोपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते यदकल्पितं खण्डरजते पात्रे कृतं पायसं भक्षं पञ्चविधं पयोदधिर्वं रम्याफलं पानकं सागानामजलं मृगतरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्ताङ्गभो श्रीगुरु शङ्गिवनो वीणाभेनिमिदङ्गकाहकला भूतं च नेभ्यं तदा शास्त्रं च प्रणति समर्पितं तोषितो पूजाग्रहाणाप्तौ आत्मा तं निर्जामतिं शेखरा कालाशरीरं पूजा कैर्षयो प्रभोरचना पदयो दक्षिणपदे स्तोत्राणि सर्वागिरो शम्भो तवाराधना करचरणकृतं वा